महाशिवरात्रि आदि ठारू आरंभ तो सर्वप्रथम ई विश्व ब्रह्मांड रे शिवरात्रि के पालन करे से कथा जदि सभा मध्य बुझे कर कहब मेरे समस्त खुशी है आज होची शिवरात्रि फिर हम दादी पादी जे मो हम फिर मंदिर जीवार माय गो शिवरात्रि कथा सुनबो जे मते घर के नियो ताले को माय यार पछे शिवरात्रि कथा करबी नहीं सखा माय गो बोला घर के तू नियो ताले को माय घर के आले कथा हम के सुनबो त नहीं सुन सुन सुज्ञा जने देई करी मान शिवरात्रि कथा क्या करो हो श्रवण समुद्र मंथन काले देवंकर देव गरल पान कले सुण सुज्ञा समस्ते भल भल जिनिस के नहीं गले हेले देवंकर देव महादेव को विष दे देले सखा विषर अर्थ काना मरबार विष जन पीले नहीं बचन सखा मरी जाए ओए तो चार थर 20 पी कर दी छे आहा विष पान करी प्रभु भूमि रे लटिले मूर्छा होई देव देव भूमि रे लटिले आदेश शिरधार विष बाहिला महादेव की करी मूर्छागत होकर भूमि रे पड़ी तो सही समय रे काना हला तो भगवान श्वेत कंठरो हेई गरे नीलकंठ गो अर्ध कंठरे से विषटा के रखि देथिले हां श्वेत माने धला कंठ थिला हां हेला जेते बेले विष पान करि देली महादेव श्वेत कंठरो नीलकंठ हेई गले नीलकंठरे सहित आ जेते बेले तांको मूर्छा पड़ी गले अच्छा भूमि रे लटी गई पड़ी जाई तो देवंकर देव महादेव एते कलर विष पीबार उठे साधा कथा के तो भगवान जेते मूर्छारे पड़ी गले आहा 33 कोटि देवता चंद्र कुआणीण शिवंकर शिरे देख कलेज स्थापन तोही गंगा जल रे ले तोही चिंती देले शिवंकर मूर्छा तोही आसीले चंद्र को आनी शिवंकर शिर रखी चंद्र के काहे लगी रखी सही विष जाल रक्षा करवा लगे पहले चंद्र गोटे जिनिस होची ठंडा लोक हां ठंडा शिवंकर मुंड तो विष खाई कर गरम हो जाई चंद्र के रखले भाई शिवंकर नशा तो गंगा जल मध्य रखी करी केना तो सेटा रखला पर भी गमाई शिवंकर चेता नहीं फिरला अच्छा तो काना करथिले सखा काना करथिले आगो से ही दिन शिवरात्रि समस्ते मानिले शिवरात्रि उपफल से ही रे पाइले देवंकर देव चेतारु जे फेरिले फेरी करी प्रभु देख बर जाची दे
ଉଜାଗର ରହିଛ ଦେବଙ୍କର ଦେବ ମହାଦେବଙ୍କର ସେହି ଦିନ ଚେତା ଫେରିଥିଲା ତ ଫେରଲା ପରେ ଭଗବାନ କାଁ ବୋଲିକରି ବରଦାନ ଦେଲି ଆଜିଠାରୁ ଯିଏ ବି ଶିବରାତ୍ରି ମାନବ ଯେକୌଣସି ମନସ୍କାମନା ପୂର୍ଣ୍ଣ ହେବା ଆଜି ସବୁ 33 କୋଟି ଦେବତା ମୋର ଲାଗି ଗୋଟେ ରାତି ଜଗିଥିଲେ ହଁ ଗୋ ମାଇଁ, ଆଜି ରାତିଟା ହେଲା ଶିବରାତ୍ରି ବୋଲି ପ୍ରମାଣ ଅକର୍ମେ କର୍ମଦାୟକ ହେଲେ ସେହି ଦେବ ଦେବ ମହାଦେବ ସେଥିଲାଗି ଗୋ ମାଇଁ ଯଦି କାହାକୁ ସନ୍ତାନ ପ୍ରାପ୍ତି ଲାଗି ଜଗି ଦରକାର ପ୍ରଥମରେ ଶିବ ମନ୍ଦିର ଯାଏ ବାକି ଜାଗା ପଛ ନାହିଁ ଗ୍ୟାସ ତ ପ୍ରଥମରେ ମାନିଥିଲେ 33 କୋଟି ଦେବାଦେବୀ ସେହି ଶିବରାତ୍ରି ମର୍ତ୍ତ୍ୟମଣ୍ଡଳରେ କିଏ ମାନିଥିଲେ ଜାଣିଛ ଥିଲେ ଗୋ ପିଲା ଆହା আষাঢ় তুলো সবর নামে কজে সবার ভূমি নিত্য নাম করে মৃগ বিচার মৃগ মারিবা বিচার সেই যে করই সেই রূপে কুটুম্ব দে পালু থাই ଯେତେବେଳେ ନିଜର ପରିବାର ପୋଷିବା ଲାଗି ଯେତେ ମୃଗ ମାରୁଥିଲେ ଶିକାର ମାରବା ପାଇଁ ଯାଇଛନ୍ତି ତାର ମାଂସକେ ଆଣିକରି ବିକ୍ରି କରୁଥିଲେ ଆଉ ସେମାନେ ତାଙ୍କର ପରିବାରଟାକେ ପୋଷୁଥିଲେ ତ ଯେଉଁ ଦିନ ଶିବରାତ୍ରିଟା ହେଇଛି ସେହି ଦିନ ମୃଗୟା କରବା ଲାଗି ଯାଇଛି ଯଦି ଦୁଷ୍ଟ ଲୋକ ପାପ କର୍ମ କିଛି ନେଇ ଜାନେ ଆଜ୍ଞା ମାଂସ ଖାଇକରି ମଧ୍ୟ ମନ୍ଦିର ଭିତରକେ ବୁଲି ଦୁଷ୍ଟ ଲୋକର ଗୁଣ ହେଲା ସେଟା ତ আহা সেই দিন সারতুলা যে মৃগয়ানি মন্তে ঘোর অরণ্যরে গলে শুণ সাধু সন্তে মৃগয়ারে যাই দেখ মৃগর পাইলা ଶିବରାତ୍ରି ଦିନ ଯେତେବେଳେ ଶାର୍ଦୁଲ ଶବର ମୃଗୟା ନିମନ୍ତେ ଯେତେବେଳେ ଘର ଅରଣ୍ୟକେ ଯାଇଛି ଅଳ୍ପ ସମୟ ରହିଗଲା ସନ୍ଧ୍ୟା ହେବାକେ ସନ୍ଧ୍ୟା ହେଇଗଲା ମୁରଗୁଣି ଶିକାରଟା ନେଇ ମିଳୁଛି ନାଇଁ ମିଳି ସବର ତ କାଣା ଭାବିଲି ଆହା ଘୋର ଘୋର ରାତି ହେଇଗଲା ତହିଁ ସୁଜ୍ଞ ଜନ କାହିଁ ନ ପାଇଲା ମୃଗଟି ପୁଣ ଏକ ବୃକ୍ଷ ତଳେ ଯାଇ ବିଶ୍ରାମ ଦେନେଲା ଦ୍ରୁ ଏକ ବାଘଟିଏ ଦେଖାଏ ପାଇଲା ତ ଦିନ ଯାକୁ ମୃଗ ମାରବା ଲାଗି ସଖା ଘୋର ଅରଣ୍ୟରେ ବୁଲିଛି ସେହି ଶାର୍ଦୁଲ ଶବର ହାଲିଆ ଲାଗି ଯାଉଛି ଇଆଡେ ଦିହେ ସବୁ ଝାଲ ବୋହି ଯାକ ବୋହିଛି ମୁରଗୁଣି ନେଇ ମିଳିଲେ ତ ଯେତେବେଳେ ଗଛ ଗୁଟକର ତଳେ ବସି ଯାଇଛି ହାଲିଆ ହେଇକରି କିଛି ସମୟ ଗଲା ପରେ ସଖା ଗୋଟେ ବାଘଟେ ଦେଖା ପାଇଲା ଶାର୍ଦୁଲ ସବର ଭାବିଲା ଆଜି ମରଣ ହେଲେ ମୋହର ଆଜି ବାଘ ହାବୁଡ଼ାରେ ପଡ଼ିଛି ଆଗର ତାହା ଭାବି ସେ ସବାର ବୃକ୍ଷେ ଚଢ଼ିଗଲା ସେଇ ବୃକ୍ଷ ନାମ ଏବେ କହୁଅଛି ଭରା ସେହି ଶବର କାଣା କଲେ ଶାର୍ଦୁଲ ଶବର ଗୋଟେ ବୃକ୍ଷ କେ ଚଢି ଗଲେ ଗୋ ମାଇ ତ ଯେତେବେଳେ ବୃକ୍ଷରେ ଚଢି ଯାଇଛ ଆହା ଉପରେ ଥାଇ ବলাই
ନିଜ ମୋର କଣ କରିବି ବୋଲୁଛି ଦେଖ ଦେଖ ବାଘ ଆସି ବୃକ୍ଷରେ ବସିଲା ବୃକ୍ଷ ତଳେ ଯାଇ ମାଇଚେ ଯେ ବସିଲା निश्चिंत भाव खाई तो आज खाइमी एका खाइमी बोलिक से बाघटा जते बेले तले बसी छै गमाई हां हां आहा ऊपर थाई बोलाई मने विचारई केमन तो प्रकारे आजी बंचिबई मोई बाघर आजी मोते आजी खाइबो मोर मोर परिवार आजी उपहास मोर परिवार भी सियाड़ उपवास रे थीबी किछि नै न 2 दिन हला आवे अच्छा आउ जेते बेले रोदन करू छ आहा एही समय रे आज्ञा एको जे प्रहर राति बीती गला ताही सुन संथनर हालिया होई थीबारु आखिला गई केमन तो प्रकार मुही करीबी बोलई माई गो हालिया ही कर जेते बेले बुलिछि गछ ऊपर थिले मध्य तार आग लागबा लागला सक तो झुमरी बागे जेते बेले लागला अच्छा तो से माने भाबले जदी मोर आगटा लागि जिबा गछरु तले पड़ी जिमी बागटा बाग मते खाई दबा और से माने काना बुद्धि विचार लगाले काना बुद्धि विचार आहा सही वृक्ष नाम क्या कहू अछि सुण ताहा थिला से बेल गछ पूर्ण एक एक करी आज्ञा पत्र को छिंडाई वृक्ष तले गणी गणी पकाइला आर मुई नहीं सुए गुटे पत्थर गुटे जे टुलु थिबी बेले मुई खेली खेली मत निद्रा आउरी आसे न बेले अच्छा आउ जेतेले पत्थर गुटे छिडु छ सेही समय रे आकाश जल बहिला अल्प अल्प पानी तही रे लागितिला एक बतास जोरे पत्र उड़ी गला तले शिवलिंग गोटाए जेतिला तो सखा सही बेल गछ तले गोटे शिवलिंगटा अछि शिवलिंग सुखा पत्र दाबी हिबारु नी दिशा भेद दोथला हेले जेते बेले वर्षा टिके पड़ी बसला हवा जोरे चलला हां सुखा पत्र में ढाकी हेलाटा उड़ी गला सखा उड़ी गला तो जेते बेले सही सारतुल सबर सही पत्र को पकोची पानी रे वर्षा रे मिसी छे हां आउ जेते पकोछे गमाई शिवलिंग तांकर सेना पडुची अच्छा जानतरे हो बा अजानतरे हो से माने देवदेव देव महादेव पूजा पाउ अच्छा आहा एही प्रकार द्वितीय जे पहर रात्र तही बीती गला सुण साधुनर प्रभात समय हेबाकू किछि काल देवंकर देव सेही गले
লিଙ୍ଗରୁ ଆଜି ମତେ ପୂଜା ମିଳୁଛି ବୋଲି ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା আর ধন্য ধন্য হয়ে গেলে সেই শার্দুল সবরকু সারা জীবন যাক পাপ কর্ম করিছিলা সখা সেই গোটে দিন পুণ্য ফল পাইগলা গো মাই କହିଲେ ଭଗବାନଙ୍କର ଅଜାଣତରେ ପୂଜା ହେଇଯାଏ হ্যাঁ হ্যাঁ ସେ ଦିନଟା ରାତ୍ରି ଥିଲା হ্যাঁ ତ হ্যাঁ ଶିବରାତ୍ରିର ସେଇ ଦିନଟାରେ ପାଳନ କଲା সেই দিন ঠারু আসি କାହିଁ ସେ ଦୁନିଆଟା ହଉଛି ରହୁଛି তো মাই গো যদি স্টোরি কে লাইন কে আকারে যদি নেই করে বুঝাব মুলু মাইলে জীব সরি মুলু মাইলে জীব সরি দেবঙ্গ সহিত কিম্পা কলি যদি স্টোরি বুঝে নেই নেবি অল্প অল্প কই দেবি ঠিক আছে বস তলরু যেতে বেলে শার্দুল সবর ବସ୍ ଗାଡି ତିନି ପୁରୀ ଯାଏସି ଆଉ ଟ୍ରେନ ଗାଡି ତିନି ପୁରୀ ଯାଏସି ট্রেন গাড়ি দি পড়ছি নাই শিবরাত্রির কথা যেহেতু বাপা বদলালে সই মারি সেতি লাগি লাইন আকারে বুঝে গলি যদি স্টোরি নি কহবা সখা কিহে বি বুঝে নি ঠিক আছে ঠিক আছে তো যেতে বেলে শার্দুল সবর তলকে উলে যাইছি ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା বাপ কিছু দূর যাই করে লুচিছে সখা তো বাপ যেতে বেলে যাই করে লুচিছি ହଁ ତ କାଣା ହେଲା କଥା କହିଲ କିଛି আহা বাঘ্র কিছু সময় যে রহিণ রহিলা এসে শার্দুল সবর বৃক্ষ রুতিলা বৃক্ষ রুতুই দেখ সেই যে সবর বাঘ্র ভাগি গলা বলি কলা সে বিচার মাই গো বাঘ্র ভাগি গলা না বলি যেতেবেলে বৃক্ষ তরু উতরি দেলা ଆଚ୍ଛା କିଛି ସମୟ ପରେ ଯାଇକରି ବୃକ୍ଷ ତଳେ ଲୁକିଥିଲା ସେଇ ବାଘ ସଖା আর সাঙ্গে সাঙ্গে কানা হেলা আহা বাঘ্র আসি তাহাকু যে ভক্ষণ করিলা আগকু কহু অছি শুণ মাই ভলা দেবঙ্কর দেব সেই গলে যে বিচার উদ্ধারিবা পাই প্রভু গলে তোর তো সখা হো যেতেবেলে বাঘরটা খাই দিছি দেবঙ্কর দেব বিচার কলি আজি শিবরাত্রি মতে পূজা পেয়েছি সে কোটি জন্মর পুণ্য ফল পাই যাইছি আর দেবঙ্কর দেব আসিকি কা বলে କାହା ବୋଇଲେ বরদান দেলে গো মাই ଶାର୍ଦୁଲ ସବର হ্যাঁ হ্যাঁ ଆଚ୍ଛା আহারে শার্দুল সর কেড়ে যে জ্ঞান জানতরে অজানতে পুজি লুটি পুণ সিংহ মুখানা মে শিব দত্ত সঙ্গে থিব শিব গণ থাই মধ্য পূজা যে পাই তো দেবঙ্কর দেব মহাদেব আসিকরি বরদান দেলে দেব দেবগণঙ্কর সহিত রহব আউ তুমি কৈলাস ভুবনরে সিংহ মুখা নামে থিব বলিকরি বরদান ଦେଇଥିଲେ সখা আচ্ছা আহা মধ্য মুন্ডরে সেদিন শার্দুল সবর প্রথমরে শিবরাত্রি কলিছিলে জাণ শিব পুরাণরে অছি শুণ সজ্জন রসানন্দ গীত লেখে ক্ষমা বলি পুণ তো হাজার হাজার বর্ষ ধরি করে সেমানে কাଣା করুଥିଲେ সখা କାଣା କଲେ କରୁଥିଲେ মৃগ মারি মারি পাপ কর্ম করুଥିଲେ ଆଚ୍ଛା ହେଲେ ଗୋଟିଏ ଦିନ ଶିବରାତ୍ରି ଦିନ ଅଜାଣତରେ ପୂଜା କରିଦେଲେ ସେମାନେ ପୁଣ୍ୟ ଫଳ ପାଇଥିଲେ ଶାର୍ଦୁଲ ସବର ପ୍ରଥମରେ ମହିମଣ୍ଡଳରେ ସେମାନେ ଶିବରାତ୍ରି ମାନେ ଶିବରାତ୍ରିଟା ଆରମ୍ଭ କରିଥିଲେ ହଁ ହଁ ଏଡେ ବଡ ଗୁପ୍ତ ରହସ୍ୟ କଥା ବୋଲି ଆମେ କେମିତି ଜାଣମା